चिरई उड़ी, उड़ी। कोकड़ा उड़ी, उड़ी। कोकड़ा उड़ी, उड़ी। चड्डी उड़ी, उड़ी। अबे, चड्डी का उड़थे? अरे, तोरे चड्डी का? हाँ, वो चड्डी तो उड़थे। अले, खाले हो, खाली थैली, हैं? अब कुछ काम नहीं है। चल, स्कूल ला दे, स्कूल जाना है। का स्कूल का? का मिलथे स्कूल मा? समोसा मिलही साले, खाबे? नहीं का, मैं जलेबी खाथंव। साले नहीं तो। अबे, उहाँ पढ़े जाथे, पढ़े। साले 2 साल में भुला गे बे। चल, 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 जल्दी चल, चल बे, तो चल। साले हो थैले में भुलाए हे। चल आवा, जल्दी आवा ले। ए दे तुम्हारी स्कूल, जल्दी चल आए। हाँ। ए दे तुम्हारी स्कूल आ जाए बेटा, अउ बढ़िया शांति के साथ पढ़ा। कौन शांति बाबू? बे, प्रेम के साथ पढ़ा, आराम से, बदमाशी मत, पढ़ाई के साथ पढ़ा। हाँ, हाँ, हाँ। अउ वो जे तुम्हारा गुरुजी हवय, हाँ। अउ पढ़ा। हाँ, हाँ। अब मैं जा रहा हूँ, जा। खड़ा हो बे। Good morning, sir. बैठो बे। ए, साले कुर्ता नहीं है तो करा, बिना कुर्ता पहने आ गया आज। हंसत ते है, भैंसा सन मोटा, का खाता चल महू देबे। देख, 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 आवाज का। ऐला देख ले, पाते नहीं। झूलना झूलेगा। ध्यान से कॉपी पुस्तक निकालो, पढ़ो। काम बुता काही मैं करे नहीं सकंव तोरे मया। हेलो। हेलो। का हो गे रे? मोर एको कन याद नहीं आय का? का करथस मोर याद में? अरे तोर याद में मैं का करथंव? तोर याद में मैं लिपस्टिक, क्रीम, पाउडर, स्नो सब लगा रहिथंव तोर मया में। तैं बता मोर याद में का करथस? तोर याद में? हाँ, मोर याद में। तोर याद में? मोर याद में यार। अबे मोर याद में। तोर याद में? मोर याद में बोला तो समझ नहीं आता। तोर याद में? तोर याद में पगला मैं तो गुटखा खात हंव, एक आध पौवा मार के मैं ह बैठे रहथंव तोर इंतजार में। रख, फालतू आदमी करा बात करे के मोर करा टाइम नहीं है। तभे कहाथंव साले मोर पूरा मतलब पैक मन कहाँ चल देथे के। अब पता चलिस हे। का होगे गुरुजी? चुप बे। कोई कॉपी नहीं निकाले से, निकाला रे। आओ सर। खड़ा हो बे। ये संस्कार नाम की चीज होती है। Good morning sir. Good morning sir. और कैसी चल रही पढ़ाई लिखाई? बहुत बढ़िया सर, एकदम टॉप में चल रहा है पढ़ाई। अच्छा, वो तो दिख रहा है, आपकी हालत से पता चल रहा है बहुत टॉप में चल रहा है। अच्छा बच्चों बैठो, आप थोड़ा सा। अच्छा बच्चों बताओ, सर बढ़िया पढ़ाते हैं? जी सर। कुछ पूछ सकता हूँ? जी सर। चलो ठीक, बताना। ये बताओ क्या लिखा है? कौन बताएगा? सब? जी सर। बहुत होशियार लगते हैं। मैं पढ़ा हूँ ना, बहुत होशियार। अच्छा अच्छा, अभी देख लेते हैं। चलो तुम बताओ, बताओ क्या लिखा है? नटूरे। नटूरे? अच्छा, तुम बताओ क्या लिखा है? नटूरे। नटूरे लिखा है। चलो पीछे वाला बताओ भाई। नटूरे सर। नटूरे सर। क्यों, ये नटूरे लिखा है? ऐसे पढ़ाया बच्चों को? अरे वो बात नहीं है सर, वो धीरे धीरे ना वो सीख जाही, वो लइका है अभी। आगे जैसे पढ़त जाही ना तो अपन फटूरे खुद सुधार ले। अच्छा, फटूरे? फटूरे मतलब फ्यूचर को बोल रहे हैं सर। अच्छा, ये नटूरे हैं और आप फुटूरे हो, यही पढ़ा रहे हो बच्चों को। चलो, मैं अभी तुम्हारी शिकायत करता हूँ प्रिंसिपल के पास। चलो। तो जा बे, छुट्टी। क्या कर रहा है? कुछ नहीं, क्यों? अरे, क्या हो रहा है वर्मा जी? ये सर जी, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बैठिए सर, बैठिए। आप नमस्कार करो और आपके बच्चे चमत्कार कर रहे हैं। का होगे सर? अरे भाई, नेचर को नटूरे कहते हैं। अरे। आपके बच्चे। अच्छा। और आपका टीचर फ्यूचर को फटूरे कहता है। ये पढ़ाई है? अरे बस सर, गरम मत हो, टेंशन मत लो सर, बढ़िया आराम से बैठो, चाय वाय पिया। और सर, ये सब बन जही, वो का है, अभी लइका मन नान नान हवय, जब लइका बाढ़ जही ना, और जब मटूरे हो जही, ओकर बाद सब ठीक हो जही। मटूरे? मटूरे नहीं साहब, मैच्योर होता है, मैच्योर। हाँ सर, वही, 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 उसमें हो जही सर, सब ठीक हो जही सर। वर्मा सर, अगर मेरे ऊपर ऊपर से प्रेशर नहीं होता ना, तो स्कूल में ताला लगवा देता आपके। यही पढ़ाते हो? आप भी सर? क्या आप भी? प्रेशर को प्रेशर बोल रहे हो? अरे यार, इनके सब के चक्कर में मेरा भी दिमाग खराब हो गया। मेरा दिमाग खराब है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वीडियो मात्र हम मनोरंजन के लिए बनाए हन, काकरो दिल ल पहुंचाए बर, ठेस पहुंचाए बर नहीं बनाए हन, तो क्षमा करहू। तो संगवारी हो, एक छोटे से मतलब कॉमेडी करके आप मन ल हंसाए के कोशिश करे हन, बाकी वो कुछ बताए के उद्देश्य नहीं रहिसे, सिर्फ मनोरंजन मात्र रहिसे। और संगवारी हो, वीडियो ला सब जगह शेयर करहू और लाइक करहू और नवा देखइया मन चैनल ला सब्सक्राइब करहू और वीडियो सब जगह शेयर करे बर तो बिल्कुल झन भुलाहू और मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।